14 गांव से कोयला निकाला जाएगा और उन कोयले को भेजा जाएगा महाराष्ट्र। ऐसी बस में भराथे। ये सियानिन के तस्वीर देखो, कैसे बलपूर्वक जो है सियानिन ला बस में भराथे। ये तस्वीर ला देखना जरूरी है। कि मैं कुछ नहीं कहत रहेंव, जबरदस्ती गाली गलौज करे तो मोला मार दिस। और देखो दांत में टूट गए। छाती ला चीर देथे, उसमें मोला कूटा कूटा मोर कलेजा होथे, ये पेड़ के चलते बाबू। अपनी अपनी माँ के नाम से एक पेड़ लगाएं, एक पेड़ माँ के नाम। और छत्तीसगढ़ के लाखों पेड़ अडानी के नाम। त का, का चलत हे? हमर छत्तीसगढ़ के कुछ गरीब गांव वाला मन के खून के आंसू रोवई चलत हे, अउ सरकार के आरा चलत हे। ओकर पहिली बता देथंव कि कुछ झन मन बोलही कि सरकार के बारे में त ऐसे काबर बोलत हस रोस्ट टोस्ट। त ये सरकार के आलोचना करे के अधिकार हमला संविधान के अनुच्छेद 19 के ए के तहत मिले हे। ठीक, त ये मामला ला आराम से थोड़ा बाद में देखबो। ओकर पहिली आप ला तो पता होही कि एकर पहिली वाला वीडियो में हमन सट्टा प्रमोट करे, हमन ला रोस्ट करे रहेन, अउ अचानक से उहाँ में से एक के खतरनाक कमेंट आ जाथे। रानी सट्टा। रानी। काबर कि वो अब सट्टा रानी नहीं रह गे। वोला मैं बाद में बताहूँ, पहिली कमेंट ला देखथन। तोला का प्रॉब्लम हे? तोला भी जुआरी बनना हे का? तो डौकी ला बोल दे जुआरी बनना हे करके। अरे चलो, कम से कम ये तो मानथे कि ये खुद जुआरी हे, अउ बोलथे तो डौकी ला बोल दे जुआरी बनना हे करके। अरे का मतलब कि ये होले का डौका बोले जुआरी बने बर? अउ ये भौजी के दिमाग हे कहाँ भाई, अजीब अजीब बोलथे तो डौकी ला बोल। का सकल से मैं शादीशुदा डौका जात दिखथों? जनमे जनम। साली ये सुन के त अपन आप में शक होय धर ले रिहिस मोला। हो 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 हो, भावना। साले अभी भावना में बह गे रहों मैं, हाँ। एकर ये कमेंट के रिप्लाई देत मैं भी ये बोले रहों कि दूसरा ल गड्ढा में ढकेल के पैसा कमाना भीख के समान होथे। फिर का, झल्ला गे। तहन ऐसे रिप्लाई दिस, ऐसे रिप्लाई दिस कि कुछ तो समझ आइस, अउ कुछ तो अभी तक समझ नहीं आए कि काय। पहली मोर आईडी में तोर गटरन अब की बारी करके देख, ओमे का बोले हों, ओकर बाद बोलबे अउ वीडियो बनाबे अपन जवाबदारी में खेलो करके, त तोर का फटीचर होथे। मैं मरहूं त तहू मन मरहू का? एला पहली बता तो। भारी जुआरी बोलत हस, ते ह जुआरी तभे दूसरा मन के वीडियो के मजाक उड़ात हस। अपन खुद के वीडियो बना तब जानो कि कितना जुआरी हस अउ कितना ईमानदार। वाह, का लिखे हे? चलो कम से कम एकर लिखे के टेक्निक ला देख के पता चल गे कि ये भौजी कोरोना पास वाला हे। अउ थोड़ा समझे के बाद बस कुछ समझ आइस। अपन जवाबदारी में खेलो करके वीडियो बनाहूं त तोर का फटीचर होथे? अबे, ये का गंवार वाले सवाल हे? ओही हिसाब से ते भौजी कोई लइका ला बम फटा के देख बोलही कि एला फोड़े में मजा आ जाथे, लेकिन अपन जवाबदारी में फोड़बे अउ पता चले तो लइका ओला जला के एकरे कोती फेंक दिस, त गलती वो लइका के रही कि ओला बढ़ावा देवे के? अउ तोर का फटीचर होथे कहाथे, वो हिसाब से एकर व्यवहार के अंदाजा लगा सकथो। अउ अइसन व्लॉगर मन के सिर्फ व्लॉग में ही व्यवहार अउ संस्कार दिखथे, असलियत में तो। अउ बोलथे मैं मरहूं तहू मन मरहू का, इतिहास गवाह हे, अइसन फालतू डायलॉग मारने वाला मन दूसरा के मुंह में पान खाए वाला काम ज्यादा करथे। जैसे ये खुद सट्टा वाला मन कुछ पैसा देके बोल दिस कि ऐसे से बोल के सट्टा खेलवा, अउ ये मन ला कांदा ल धरवा, तहन का बोल देना हे। अउ ये ला रोस्ट के मतलब हे पता नहीं हे, मोला जुआरी बोलथे कि दूसरा के वीडियो के मजाक उड़ाथे, मतलब जुआरी। तहन का, एकर डौका भी आके मोला कमेंट में अंते तंते बोले धर लिस, अउ एकर साथ एकर चेला भी का बोलत हे मोला। अगर आपको अपने स्टेट के लोगों का इतना ही फिकर है तो इंस्टा बंद करवा दो। अबे इंस्टाग्राम के ओनर का मोर ससुर हे, जोन बंद करा बर बंद करा दिही। हाँ हेलो ससुर, सुन ना, अपन खुद इंस्टाग्राम ला अभी बंद करा। नहीं नहीं नहीं, मैं नहीं जानों, नहीं तो अभी तोर बेटी ला अगर मैं तीजा लेगहूँ ना तो लाभ नहीं आओ। ठीक हो गे। एकर ये कमेंट में समझात एला बहुत अच्छा रिप्लाई करे हूँ। ओकर बाद ये अपन चेला वाले लाइन में आगे, देखो का बोलत हे। रीजन ये है कि सीजी रानी कुछ भी करे, उससे आपको क्या? सही गलत क्या है वो पब्लिक जाने, इसमें आपको क्या? अरे त मैं का अमेरिका के राष्ट्रपति हूँ, मैं भी तो पब्लिक हों का? अउ ये सट्टा मामला कब ले सही गलत होय ल धर लिस भाई? का वो पैसा ल गरीब में दान दे दिही? फिर हमर सट्टा प्रमोट करिया भौजी के डौका बोलथे, दुनिया के तहीं ठेका ले रखे हस का बे? महूँ बोले हूँ। हाँ बिल्कुल। चुरू टाइप से ते खुद दिखत हस। अच्छा चलो देखथन ये महान इंसान कैसे दिखथे। दू दिन आए नहीं होय। अब ज्यादा नहीं बोलों, नहीं तो विवाद हो जाही, पर इकर वीडियो के कमेंट जरूर दिखाहूँ। लंगूर के मुंह में अंगूर। हे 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 हे। तोर घर वाला तो एकदम कोलिहा हे दीदी। लेकिन खौफ तो अब आथे, जैसे ही मोर सब्सक्राइबर भाई मन इकर कमेंट के अंदर में घुस घुस के जवाब दे लगिस, ये दोनों डौकी डौका मन कमेंटे डिलीट कर दिस। अउ यहाँ तक के मोर इंस्टाग्राम आईडी ला खोज खोज के ब्लॉक कर दिस। अउ खौफ तो इतना ज्यादा हो गे कि सुधर गे। जेकर इंस्टाग्राम के हर तीसरा रील सट्टा प्रमोशन वाला रहे, ओकर आईडी में आज एक भी सट्टा प्रमोशन वाला वीडियो नहीं हे। सब ला खोज खोज के डिलीट कर दिस। अउ बाकी अउ लड़की रहिसे तहू मन अपन वीडियो ला। आज मोला अपन रोस्टिंग में गर्व होथे कि कुछ कुछ ऐसे तो काम करे हूँ कि कोई तो सुधरिस। त अब चलथन रायगढ़ जिला, जिहां गरीब लाचार गांव वाला मन के में अत्याचार होथे। अउ हाँ, ओकर पहिली बता देथों कि ए डहान सोच समझ के देखू, काबर कि ए डहान सीरियसली मैटर चलही अउ आखिरी तक देखू तो बहुत ज्यादा अच्छा रही। आने वाला समय में सब गाँव वाले चलो। भरा दे। ये सियानी के तस्वीर। ओकर पहिली आप मन ला पूछथों कि जे चीज से आपके घर परिवार के भरण पोषण होत रही, उही चीज ला अचानक से कोई छीन लिही त? हाँ, ये बिन आत्मा के शरीर के समान हो जाही, बस। ऐसे कुछ ये गांव वाला मन के साथ होथे। अब कुछ झन मन ये भी सोचत होही कि जंगल बस से पूरा गांव के जीवन यापन कैसे हो सकथे? त एक जंगल हा ऑक्सीजन के साथ साथ का का चीज देथे, ये दाई के दिल के जुबानी सुनो। कुटू खोखड़ी भी खाथन, दवाई दारू भी हे, जरी बूटा हे, इहाँ पान पतरी हे, इहाँ चार केंदू हे, आमा अमली हे, काजू हे, बादाम हे, किशमिश हे, इहाँ सब कुछ हम लगाए हन। वो मोला टोर के हम जीथन खाथन, हमर लोग लइका भी खाथे, बेचथन भी, पैसा बनाथन, खाथन, हर चीज करथन। बिहा करथन त पतरी खीलथन, छट्ठी बनाथन, पानी नहाथन, त इहाँ पत्ता ला टोर के लेके पतरी खील के ओमा खाना खाथन। अउ ये दाई के दर्द के अनुभव आप ला सबले ज्यादा तब होही, जब आप मन कक्षा 8वीं के लेसन 4 के The Tree That Never Stopped Giving ला पढ़े हो, जेकर मतलब वो पेड़ जे कभू दे ला बंद नइ करिस। जी हाँ, एक पेड़ के महत्व के बारे में पता चलथे। वो एक समय रहिस जब राजा महाराजा के जमाना में बहुत सारा पेड़ मन ला काटत रहिसे, तब वो गांव के महिला, सियान अउ यहाँ तक के लइका तक मन ह एक एक ठन पेड़ ला जाके पोटार के धर लिस कि ए पेड़ ला काटे के पहिली हमर सिर ला काटे लगही। अउ होइस भी वैसे, वो पेड़ ला काटे के साथ साथ वो मन ओकर काट दिस, लेकिन वो मन आखिरी दम तक हार नहीं मानिस। अउ एकरे से प्रभावित होके उत्तर प्रदेश में चिपको आंदोलन चलिस हे। जिहाँ भी सब झन मन वो पेड़ ला पोटारे के शुरू कर दिस कि ये पेड़ ला हम काटे नहीं देन। अउ ये सब घटना इंसान अउ जंगल के बीच के प्रेम ला दर्शाथे। लेकिन शर्म के बात तो ये है कि सरकार ले ये सब घटना के बारे में पता रही के भी आज के समय में ये कदम उठात हे। अउ कुछ ही समय पहले हमर छत्तीसगढ़ के पहचान कहे जाने वाला हसदेव जंगल ला भी काटे के शुरू कर दिस। हजारों ठन पेड़ कट गे अउ हजारों ठन, शायद लाखों भी कटना बाकी है, अउ ओकर खत्म होए नहीं पाए। अउ ये रायगढ़ के दूसरा जंगल में शुरू हो गे। अब मानत हन कि ओकर से कोयला निकलही, लेकिन ओकर ले ज्यादा तो प्रकृति ह तबाह होही ना, अउ नुकसान कोन ला होही? आम आदमी ला, हमन ला। अभी आप मन कुछ साल से देखत हो कि गांव शहर मन में अचानक से तेंदुआ, भालू, बाघ वाघ आ जात हे, अउ अही भी काबर नहीं, जंगल ला तबाह जो करत हे। अउ ऐसे चलते रही ना, तो हमर हालात भी कुछ साल में दिल्ली जैसे पॉल्यूशन वाला हो जाही। जब जंगल ही नहीं रही, तो कारखाना, इंडस्ट्रीज अउ यहाँ तक कि गाड़ी मोटर मन के धुआं ला, कार्बन ला अब्जॉर्ब कौन करही? अउ यहू में नुकसान कौन ला रही? अउ वहू में खतरा कौन ला रही? हमन ला। फिर होही वर्षा के कमी, बोर वोर मन सब सूखे ल धर ली, वो तो अभी ले सूखे ल धर ले हे। अउ यहू में नुकसान कौन ला होही? खतरा कौन ला होही? अउ कई सारा खतरा है संगवारी हो, जे सरकार ला नहीं, हमन ला होही। अउ कितना शर्म के बात है, एकर बावजूद सरकार मुहिम चलाथे एक पेड़ माँ के नाम। त हमर माँ ला काबर मारत हो सर? सही है, एक पेड़ सच में माँ के समान होथे, जियत ले वो छाया देथे, माँ के अचरा बोक के हमेशा फूल बरसाथे, ताकि आप मन पूजा कर सको, नेता मन के हार बना सको, हमेशा फल देथे, ताकि ओकर बेटा मन कभू भूखा मत रहे। का होथे? लेकिन अब सोच, छत्तीसगढ़ के विकास करे बर हमर माँ ला हमर से छीनत हे, अउ साथ म वो गरीब गांव वाला मन के घर द्वार ला भी। आप मन ला पता है, हैदराबाद में भी ऐसे कुछ होत रहिस हे, 400 एकड़ के जंगल ला वहाँ सरकार ह तबाह करत रहिस हे। लेकिन फिर होइस एकता के प्रारंभ। सब झन मन ओकर वीडियो बना के डाले लगे, सब मन ओकर सपोर्ट में खड़े होए लगे, एती ओती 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 पूरा देश एक साथ भिड़ गे, अउ वो बंद हो गे। इसीलिए सबले पहली राज्य के जनता मन ला जागरूक करे लगही, अउ पूरा देश ला जागरूक कौन करही? इन्फ्लुएंसर मन। लेकिन हमर छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर मन ला सट्टा प्रमोशन से फुर्सत मिले तब ना, एक ठन पोस्ट डाले शर्माथे ओमन। सोच संगवारी हो, आप मन ला पता है, एक ठन दुकान में अचानक से एक बार चोरी हो जाथे, बहुत ही छोटे से। तो दुकान वाला सोचथे कि अरे यार, साले छोटे से चोरी होए, चल रहन दो। अउ ओकर एक महीना बाद अउ एक ठन चोरी हो जाथे, वसने छोटे से। त ओ एक बार अउ सोचथे कि अरे यार, छोटे से चोरी होए, का एकर बर शिकायत विकायत करहूं। लेकिन वो चोरी एक दिन बढ़ के बहुत बड़े वाला हो जाथे, पूरा दुकान ही खाली। सेम असने हमर छत्तीसगढ़ में भी एक रोज हंसदेव जंगल में अडानी के हाथ पड़ जाथे, अउ कुछ ही दिन बाद ओकर हाथ ह रायगढ़ के जंगल में भी पड़ जाथे। अब पता नहीं, अउ चुप रहू ते अडानी के हाथ हमर छत्तीसगढ़ के कौन से जंगल में पड़ जाए, कोई पता नहीं। जेकर मतलब समझा तो, आज हम साथ नहीं मिलबो तो कल हम साथ नहीं रह पाबो। हमर चुप्पी ही कर ताकत बनत हे। हाथ थामो भाई, बहुत ताकत है छत्तीसगढ़िया में। मोर इंस्टाग्राम में भले ही 150 फॉलोअर है, लेकिन मैं कल ही जंगल के लिए एक रील अपलोड करहूँ और साथ में मोर यूट्यूब में एक पोस्ट भी। अब आप मन जानो भाई, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के में नहीं हो जाए। अब वीडियो ला भले ही लाइक मत करू, लेकिन जितना हो सके शेयर जरूर करू। त गा जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जंगल।